बात करबो बिलासपुर के। बिलासपुर के सिटी मॉल म छत्तीसगढ़ मेला के आयोजन करे गइस। आयोजक मन बताइस कि ए आयोजन म छत्तीसगढ़ के लोक संस्कृति, खान-पान, पहनावा ला बचाए बर ए आयोजन ला करे जावत हे। छत्तीसगढ़ के कलाकार मन के संग स्कूल कॉलेज के छात्रा मन गीत अउ नाचा के माध्यम ले छत्तीसगढ़ी संस्कृति ला आघू लाइन। लोक कला संस्कृति जो विलुप्त हो जात हे, ओला बढ़ावा दे बर लोक कला संस्कृति, खान पान, पहिनावा, छत्तीसगढ़ के मूल अध्यात्म, हर विधा के एक झांकी आप मन ल एमेर देखे ल मिलही। लोक विधा के, जेमा सबले पहली हमर कार्यक्रम म दीप प्रज्वलन माँ छत्तीसगढ़ महतारी के छायाचित्र म, ओकर बाद फिर भरथरी एक विधा हे, जेकर आप मन ल गायन वायन भैया अपन सुनत हवा। स्कूली कॉलेज के छात्रा मन के लोक नृत्य अउ छत्तीसगढ़ के लोक वाद्य जेन विलुप्त हो जात हे, जैसे चिकारा हे, मोहरी हे, आने जो पुराना हमर कल्चर के, जो हमर संस्कृति के जो बांस गीत हे, तो ओकर वादक जेन लगभग ओकर बाद जेन अभी मंच म आए हे, 80 साल के बांसुरी वादन होरीलाल पोर्ते, जेन लगभग 85 साल के हे, बचपन ले सूरदास हे, नेत्रहीन हे, आज ओकर मंच म सम्मान होइस। छत्तीसगढ़िया माटी सपूत सम्मान से लगभग 40 कलाकार के सम्मान होना हे। छत्तीसगढ़ मेला म आप मन एक चीज विशेष रूप म आप मन ल देखे ल मिलही कि आज के जो आधुनिक भाग दौड़ म छत्तीसगढ़ के कुछ कलाकार मन भी आज जहाँ इंग्लिश वाद्य बजाथे, आज आप मन देखत हो ए कार्यक्रम म हमर छत्तीसगढ़ के मूल पारंपरिक वाद्य यंत्र बजा के आज कार्यक्रम प्रस्तुत होथे, जेमा चिकारा, मोहरी, बांस गीत, ये जेन पुराना जुन्ना हमर विधा के गीत हे। अउ वही नाश्ता स्वल्पाहार म ठेठरी खुरमी के नाश्ता, अउ हमर दीदी मन आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ के सवांगा म आए हे, तो एक पूरा छत्तीसगढ़ के झांकी अउ लोक कला संस्कृति के एक दर्शन, एक झांकी के ओकर संवर्धन करे बर आयोजन करे गए हे। धन्यवाद। छत्तीसगढ़ मेला 2019 हमारी थीम है छत्तीसगढ़ की मूल आध्यात्मिक और लोक संस्कृति को न्यू जनरेशन को दिखाना, बताना, सिखाना। उसके लिए हमने एक कार्यक्रम कॉलेज के बच्चियों को जोड़े हैं, जो छत्तीसगढ़ी कल्चरल ड्रेस में छत्तीसगढ़ी गानियों की प्रस्तुति जैसे चल रहा है वैसा देंगी। पूरे स्टॉल लगी है छत्तीसगढ़ी व्यंजन का। हमारे अतिथि को हम छत्तीसगढ़ी व्यंजन ही उसको खिलाएंगे। थीम वही है कि समय के अनुसार अभी के जो जनरेशन है, कल्चरल संस्कृति को लगभग भूल ही रहे हैं, तो उनको दिखाना, बताना, हमारी संस्कृति, हमारी बहुत ऐतिहासिक संस्कृति को न्यू जनरेशन को बताना, दिखाना और सिखाना मेन उद्देश्य हमारी छत्तीसगढ़ मेला का है। इसी भावना से हम पिछले 2-3 साल से ये कार्यक्रम आयोजित कर रहे हैं। छत्तीसगढ़ मेला 2019 का आयोजन मॉल में कर रहे हैं हम लोग। वो मॉल में करने के पीछे उद्देश्य ये है कि यहाँ पढ़े लिखे लोग आते हैं, स्कूल कॉलेज के बच्चियाँ आते हैं, बच्चे आते हैं। हमारे संस्कृति, छत्तीसगढ़ की संस्कृति बहुत गहरी है और बहुत अच्छी संस्कृति है। इसको उन बच्चों को भी दिखाना है, उन लोगों को भी दिखाना है जो मॉडर्न एज की ज़िंदगी जीना चाहते हैं। हमारी संस्कृति से जोड़ने के लिए ये बच्चे आज पुराने जो विलुप्त होती चीज़ों को भी देखेंगे यहाँ पर, और हमारी संस्कृति कितना विरासत है, कितने विशाल है, इस संस्कृति को दिखाने के लिए हम लोग इसका आयोजन यहाँ पे कर रहे हैं।